नालो आहे दिवेश मोटवानी। मां गुरुकुल ग्रैंड यूनियन हाई स्कूल में पढ़ंदो आहियां। अॼु मां सिखांदो हिकु पोयम छो कर नंढड़ो। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, छो कर नंढड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। हथ संदसि में छटी प्यारी, टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, अल्ला वाघू। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, संदसि पुठियां ते आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो, बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो, झूठे वाघूअ केस निहोड़ियो। शीखन में उते आयो नींगड़, शींहं ॾिठाई साॻू केर। शींहं मथां आयो टपुड़ई, पर छोकिरे चालाकी कई। हिकदम लेटी पियो धरतीअ ते, ओ मथां खईं ऊट छटीअ जी। शींहं छटीअ जे मथां टिपी वियो, वॾी वाघूअ जे वात में सो पियो। शींहं पटियो